हंसे वाला को कुछ कह दे तो हंसे वाला बतिया कहीं रेडी करो ना हंसे वाला कहीं अब का हंसे वाला कहीं एक आदमी कलस के ने भेंटात नहीं की हम तो भाई 45 साल घर से बाहर रहली तब घरे जे बा ओकरा से भेंटाता नहीं अब बुढ़ारी में जाते भेंटैला पर गंजन न होई लाइव के लिए का हो हाँ लेकिन लाइव ले चार्ली पहले और जब सामने तो लाइव के लिए बड़ा प्रणाम हम पटना में बानी 20 साल बाद ब्रजकिशोर भैया से भेंट हुई बा ऐसा ही 20 साल पहले हमने के घंटा घंटा बैठी जा दोनों आदमी के बहुत फुर्सत रहे मनोज जी ओकरी कोचिंग चलावत रहले गोसाई टोला मोड़ पर भोर में हम निकली तो टहले खातिर तो कहियो मने हफ्ता में 3-4 दिन इनका भी पता ना काहे इतना नीक लागत रहे इनका भी जाई तो आई इनकर बेंच पर सब लड़का बैठल तो हम कहनी ना फिर बाद में आई तो कह ना भैया बैठ जाई इ लोग के बैच खत्म होता चाह आ बिस्कुट हमरा के जाके ले आवस गिलास में कागज से ढांक के कागज में लपेट के बिस्कुट खियाव तो वही में एक दिन हम आशीर्वाद देनी के जा तू मने बाहर जन भाग्य बा तन बहुत प्रबल बा तू देश विदेश घूम अब तो इतना ना घूमत रहे हमनी से भेंट नहीं होत ये 97-98 के बात हो पटना में हम रहत रहनी उस समय बहुत एक्टिव रहनी थिएटर करते याद नाटक कालिदास रंगालय में रहनी अखबार में लिखी भोजपुरी में खूब उस समय रचना वगैरह होत रही बहुत लोग बा देखी गीतकार के लोग ना पहचाने ला रक्षाबंधन आवेला एगो गीत ऐसन रूहानी गीत बा वो रिश्ता के संवेदना के गीत बटे हमार किताब होता भोजपुरी सिनेमा के संसार इतिहास के किताब हो हमें ओकर हम जिक्र भी कहनी कि बहुत कम गीत बा ऐसन सिनेमा में जौन की इतना डेप्थ में जाके वो में ई बाकी राखी हर साल कहेले सवनवा में भैया बहिनी के रखी अपना मनवा में ये गीत लिखने के बाद बिहारी बाबू में माई में रुआ 80 के बाद मतलब जौन फिल्म आई 86 के आसपास 86 से लेके 85 में बिहारी बाबू 85 में बिहारी बाबू आई तो 85 से लेके 93 94 95 ले लगातार यहाँ के गीत लिखने के बाद बहुत एल्बम बसमतिया चाउर हमने के रहनी जाए यहाँ वही समय 98 वगैरह में एगो आई रहे बसमतिया चाउर ओकर भी गाना रहे बहुत ई भई रहे आ मंच पर भी ओगरी हमनी के लइका रह जा सीखत रह जाजो सीखते में उत्साह रहे बहुत जी तो अब तो सीखे वाला काम तो चलत रहला हम केहू से सीख ली फिर तू देख के सीखल अब इतना सीख गेलो कि सीख के पाका हो गए मनोज जी के देख के बहुत मन खुश होला हाँ तो पता ना हम कहाँ से फोरकास्ट कर दिल रही आई हर जगह चर्चा करे ले तो हम थोड़ा भावुक हो जाइला कि ब्रह्मांड में मानल गइल बा कि केहू के हृदय से कोनो अगर दुआ आशीर्वाद निकले तो लाग जाला हो सकेला इनकर समय आवत होके आउ हमरा मुंह से निकल गई जौना के हमेशा याद करावेले हमरा के रउए कहल रही कि देश विदेश घूमी तो जी है ना तो कहाँ अपन नौकरी में रहते बहुत बढ़िया विद्यार्थी पढ़े वाला अब तो जो होखे के बाद तौने होला हमहू आयल रही पटना में IAS बने जी आ का बन गई बाज लगे लगे ना ये होखे के रहे। अच्छा ये बताइए अरे वो नाटक में रानी ये लोहा सिंह रामेश्वर सिंह काश्यप जी वाला नाटक में हमारे गुरुदेव और हाँ गुरुदेव हम सिनेमा में भी वो फिल्म के जब जिक्र कैनी तो लोग कहेला कि पहला एक तरह से कॉमेडी फिल्म बना लेके भोजपुरी में ओकरा के पहला कॉमेडी फिल्म कहल जाला लोहा सिंह के ओकरा बाद वो ढंग के आई ना तो नाटके चूंकि इतना सफल रहे कि कोशिश कल गई हालांकि सिनेमा उतना खूबसूरत बनल ना जो नाटक में जितना ओकरा सफलता मिला वहाँ के जौन चाहत रहियो ढंग से वो लोग ना मने बनौलस। अब विदेशिया फिल्म ही ले ली तो विदेशिया खाली नाम रह गइल बा अगर ई विदेशिया हमें बनल रही तो कतना पकड़ी वो तो शोषण भइल तो विदेशिया नाम लियल गए भिखारी ठाकुर के इस प्रूफ करे खातिर कि लोग के लागे एगो सीन में बैठा एगो चौकी में बैठा एगो उहे डगरिया के होत वाला गीत गवाउल गइल तो मुंबई में का होला कि बहुत सा लोग कोनो चीज के समझल ना जी तो बन गइल वैसन चलिए बने के रहले हो गइल वहाँ के बहुत प्रभाव हमरा ऊपर हम अपना आदर्श मानिला वहाँ के और श्री विद्यावासिनी देवी जी के दो आदमी के जवाब ना रहे
जौन वर्क काम कर गई लोग ओ हरी के हिसाब से रउआ देखी, ए हरी के हिसाब से ना, वो इतना मौलिक माने नाटक आज तक ना है। अच्छा, ये घर के हिसाब वो घर के हिसाब का मतलब जैसे कि वो हरी मौलिकता पर ज्यादा होत रहा है, लिखे खातिर बहुत लोग ना लिखत रहे, अगर आइल तो मौलिक हो जात रहे। अच्छा आप रउए अगर बताई कोनो रचना रउआ बैठ के खूब लिखल चाहे कि भेजे के बा कहीं, तो हो सकेला ओकरा में बहुत बढ़िया बात ना है। गुरुदेव कहत रहे कि प्लॉट लेके ओकरा के पकावे के चाहिए। फीलिंग के वहाँ के एगो उदाहरण देते रहे कि जब घाव पाक जाए खिल अपने फेंक देवे, वैसने जब छटपटाए लगा वैसन रचना आवे तो वो मौलिक हो। मतलब संयोग से राहुल गुरु जी वहाँ गारक हमरो गुरु जी कबीर जगन्नाथ जी वहाँ के बराबर कहीं गजल के हमारे किताब के मनोज शेर लिख गजल लिख ओकरा के सड़े द पाके द फूटे द जल्दीबाजी ना। और वैसा हमरा से अब हमरा शुरू में थोड़ा बहुत रहे रचना पढ़ल 2 साल कोनो मतलब कि मंगला देनी ना देनी छपला ना छपला के कोनो ही ना रहेला, लेकिन ई रहेला कि ना आवे तभी वो असर छोड़ेला वो चीज के। अच्छा उसमें जूझे के पड़ेला ना, जूझे के पड़ेला जी। अब अपने रचना रुआ 30 साल के पहले के कहीं उलट के देखी तो बुझाए लगल कि इजा और कोई जा सकत रहे का कुछ, ओकरा में कहीं के तब तक और दृष्टि माने बढ़ जाला। अच्छा जानकारी बढ़ जाला तो लगला कि इजा और कोनो रंग लगावल जा सकत है। बहुत लोग तो सुनले बनी कि जिंदगी भर अपना रचनन में कुछ कुछ जोड़त गइल बालो जी, तो अपन चलत रहल। तो एगो दूगो डायलॉग सुनाई ना लोहा सिंह वाला। तो लोहा सिंह नाटक में तो हम कवि जी बनत रही। अच्छा गुरु जी के साथे सासाराम कॉलेज से लेके और आखिरी सांस तक रहली, तो मैं वो हमरा तो हम मंच पर वहाँ के एगो याद करेला श्रद्धांजलि के रूप में वहाँ के संवाद हम सुनाइला मंचन पर कह के कि हमारे गुरु जी रही और नाटक में हम रही। अगर वह कह दिली तो याद करता नहीं। एक बार खदरन के माई जना के खदरन के मदर कहत रहन लोहा सिंह, वो सूप में चाउर फटकत रही या कुछ भुनभुनात रही। उन्हें से लोहा सिंह जी अले कहले कि फाटक बाबा हम काबुल का मूर्छा पर 1 से 1 लेफ्टिनेंट का हाई कलौटी का मेम और सार्जेंट का मेमित देखा, बाकी हाई खदरन को मदर का डिजाइन का एको नहीं था। फाटक बाबा हमको तो बुझाइबे नहीं करता है कि हाई खदरन को मदर मेम है कि मेमिन है, और कबो कबो इहो बुझाता है कि इसको बनाने के बाद विधाता उस सचवे तुर दिया जौना से इसके डिजाइन का दोसर जनाने न पैदा होके। फाटक बाबा हमनी मर्दाना लोग अपना मगज का इस्तेमाल करती है, ऐसे हम लोग का कपार का बार उड़िया जाता है। हई मेहरारू लोग दिन रात चर करके वाइब्रेशन करता है, यही से ही सबका दाढ़ी मोछ उड़िया जाता है। एक बार बुलाकी अपना बियाह खातिर बहुत गोड़ ओड़ दबावे लगलन। लोहा सिंह जी केनो सैलन त कहन कि बुलाकी कोनो खास बात कही है का? कहन कि पाहुन फिर लगन टरल जाता। तो कहन तुम उसका फिक्र मत करो मियाँ, जब फिक्र नॉट। तो कहूँ कि पाहुन होई का? अरे हम एगो लड़की देखा है। तो भगजोगनी बोलस कि कहाँ रहले? तो पहले वो रांची का पागल खाना में रहती थी, आजकल उसका ट्रांसफर आगरा हो गया। तो बुलाकी कहले कि पाहुन तोहरा इतना सेवा कैली, अब बनल बड़ा बड़का आदमी, तोहरा रोकले हमार बियाह ना रखी रुकी, तू देख लिया हमरा हारे हरदी लागी। तो कहूँ कि चाबस बुलाकी, जौन तुम्हारा लक्षण है वो में चानस ज्यादा है कि तुम्हारा बॉडी का ऊपर हरदी का संगे चुनो थोपा। बुलाकी कहूँ कि पाहुन तोहरा तना सेवा कैल बनी, तोहरा मोह निकला था हमरा के ए पाहुन अगर कुंवार ना मिले तो राणू चली। तो हम इसका फिक्र एकदम मत करो बुलाकी, फिक्र नॉट मियाँ, जब जिसका साथ तुम्हारा सेटलमेंट होखेगा वो विधवा तो हो ही जाएगी। तो फाटक बाबा पूछूं कि ऐसा काहे जजमान आप देखते नहीं है? फाटक बाबा बुलाकी गांजा का एक हाथ का लाभ मारता है, और इसका बॉडी हो गया है नोनी लागल खोखड़ देवाल का माफिक, एकदम अपने इंतकाल कर जाएगी। क्या बात, क्या मैसेज, कमाल। देखिए कितना तरीका से हास्य में
अरे उनकर एगो कहानी है हम पढ़नी है मछली अरे वो तो कही अद्भुत कहानी मतलब मछली, हाँ बहुत बढ़िया कहानी। उदाहरण दिया ला, उदाहरण मनोवैज्ञानिक कहानी के एकमात्र कहानी बा। अच्छा नाटक उटक के एगो मूड न होला हो, अब तू कह दिला तो अगर ना तो हम फॉर्म में आ जिला तो एकदम गुरुजी के याद कर ले तो एक बार एगो आखिरी सुना देता नहीं। एक बार लोग कहल कि फाटक कहल कि जजमान कोनो नया चीज सुनाओ जौन सुनौले मत होकर, तो भगजोनी कहलस कि हाँ जजमान, तो बुलाकियो कहल कि हाँ पाहुन कोनो नया चीज सुनाओ। तो जान जाइए फाटक बाबा की एक बार काबुल का मोर्चा पर लाफ्टन का कर्नल लोग जनावर का मेला लगाया, उसमें एक से एक हाई क्वालिटी का जनावर आया। तले गलत फैमिली से माय डियर चैंपियन एगो जर्सी साढ़ो आ गई, उसको देखने खातिर भीड़ लग गया। फाटक बाबा कर्नल खिसिया गया, आज साढ़ पर टिकस लगा दिया, हमको टिकस काटने का डिप्टी दिया। हम टिकस काटता जाता था, लोग के साढ़ के चैम्बर में दर्शन खातिर भेजता जाता था। तले वो इमदी आया, कहा कि हमको कंसेशन दीजिए। हम उसको डांट दिया कि इंडिया के गेट से आउट हो, यहाँ कंसेशन फंसेशन नहीं चलता है। तो वो रोने लगा फाटक बाबा, कहा कि हम है, हमारा जनाना है, 18 गो लड़का है, हम साढ़ देखे खातिर बहुत व्याकुल है। फाटक बाबा हम अपना कुर्सी से खड़ा होके फटाक दे उसको सैल्यूट दगा, कहा कि आप बहरसी कहे ठड़ा हैं, आप भीतरे आइए और चाय पीजिए। आइए महाराज, आप साढ़ को कहे देखिएगा, हम सढ़वे को खोल के लाते हैं, वो आपको देखेगा। हम मंच पर देख रही, जैसे अभी रुआ बोलता नहीं, जब संचालन करी तो लगातार 4-4 घंटा लोग हंसता। बात हमरा संगे रुआ कई लोग कार्यक्रम यहाँ भी, यहाँ से बाहर भी कई गो याद हुई रुआ साथ। अच्छा रुआ तो सब देख ले बनी, कई गो मंच पर हुआ हमरा के पंजवारों ले गेल बनी, पंजवार कहाँ कहाँ 1999 में चीज ना जौन बा रेडियो के समूचा गाना जौन रुआ ना 1999 में हमारा बुझा था, वो रजत जयंती रहे लाइब्रेरी के उदाहरण, पूर्व पांडे कपिल जी रहुआ सब लोग ले पूर्वज लोग जगह के ओह लकीर से हम कहीं आगे ना पढ़ली। कुछ रचना कुछ कवि लोग के गौनी जे सम्मानित कवि भोजपुरी के रहले, कुछ अपन करली और हम केनहू एने ओने ना कैली, अपन चलली। बहुत बढ़िया निर्वाह हो गई, जनता का आशीर्वाद से बहुत कुछ मिल गई। डायलॉग सुन लीजिए, वो गाना हो जाए एक गीत जो छोटा सा और अपन साहित्यिक गीत लोग बड़ा आनंद ले रहल बा। देखिए रोगाना सुना तो हम शुरू हो जाए, देखिए कभी वो सुना देता नहीं बांसुरी वाला। हाँ सुनाए। हमरा जिंदगी के पहला गीत जना से बहुत दुलार मिलल, बड़ बड़ कवि लोग के हमरा बिहार उत्तर प्रदेश के बहुत समंच पर गईली, बहुत बड़ बड़ कवि लोग सराहल। हमरा जिंदगी के पहला गीत जे जेकरा में हम अपना के पाइला, हम अपना के तो पैबे करीला, जे सुनेला उहो कहेला कि लगता कि हमार बात हमें आ गई बा। देखिए अब बहुत दिन के बाद मनोज जी छेड़ दिले बड़े जी, अब हमारी स्थिति है कि पुरान पहलवान के केहू खोद दिलस के लड़बा का। अच्छा उम्र के पड़ाव पर तनिका आदमी डेराए लगेला, लेकिन चली कहनो पैसा वाला रिकॉर्डिंग थोड़े था। ठीक से करा एकरा के बेंचे के बाद अब लिख ना बतियाओ तनी वही में सुनाओ तनी इनको से वो सुनो। देखिए बांसुरी मन के रोवे बजौला बिना, बांसुरी मन के रोवे बजौला बिना, बांसुरी मन के रोवे। गीत लोर हो गईल सब सुनौला बिना, बांसुरी मन के रोवे बजौला बिना, बांसुरी मन के रोवे। गीत लोर हो गईल सब सुनौला बिना, बांसुरी मन के रोवे। वाह भैया। आंगन में साधन के दियना बराइल,
आंगन में साधन के दियना बराइल असरा के बाजी प जिंदगी धराइल असरा के बाजी प जिंदगी धराइल फूल कुम्हिला गइल सब फूल कुम्हिला गइल सब चढ़ौला बिना बांसुरी मन के रोवे बजौला बिना बांसुरी मन के रोवे ललसा के लातर बराबर फुलाइल ललसा के लातर बराबर फुलाइल लाखन बेसरधा के गंगा फफाइल लाखन बेसरधा के गंगा फफाइल कि नेह बिरवा सुखाई नेह बिरवा बाकी ऊ हसिया छिनाइल हमरा जिनगिया के सरबस बिलाइल मेघ उमड़ल न धरती मेघ उमड़ल न धरती तपोला बांसुरी मन के रोवे बजौला बिना बांसुरी मन के रोवे बांसुरी मन आइल अंजुरिया न तनिको बुझाइल आइल अंजुरिया न तनिको बुझाइल केकरा सरपला से जिंदगी डहाइल केकरा सरपला से जिंदगी डहाइल कि साध सुगना न बोले साध सुगना न बोले ध्यान दिया कि साध सुगना न बोले पढ़ौला बांसुरी मन के रोवे बजौला बिना बांसुरी मन के रोवे सबुरो के डढ़िया टिकोरवा नयाइल सबुरो के डढ़िया टिकोरवा नयाइल डहकत परनवा उमिरिया उराइल कि डहकत परनवा उमिरिया उराइल रोज छछने लजियरा रोज छछने लजियरा जुड़ौला बिना बांसुरी मन के रोवे बजौला बिना बांसुरी मन के रोवे गीत लोर हो गइल सब सुनौला बिना बांसुरी मन के रोवे बजौला बिना बांसुरी मन के रोवे बजौ क्या भैया वाह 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 अब तू सुना अब हिम्मत लेके ना ना देखो शेर सुन हाँ सुनाओ कि बहुत नाच जिंदगी बहुत नाच जिंदगी नचावत रहल बहुत नाच जिंदगी नचावत रहल हंसावत खेलावत रोआवत रहल बहुत नाच जिंदगी। अब बांसुरी पर याद पड़ल जौन भोगले बड़ा तौने लिखले बहुत बढ़िया बांसुरी पर कि कहाँ खो गइल अब उधुन प्यार के कहाँ खो गइल अब उधुन प्यार के जे हमरा के पागल बनावत रहल हंसावत खेलावत रोआवत रहल
बहुत नाच जिंदगी नचावत रहल, हंसावत खेलावत रोआवत रहल। शेर बहुत सुनी बढ़िया, हाँ। कि जमीने पबा वही कि जमीने पबा भैया बहुत बढ़िया। जमीने पबा आदमी के वजूद, ओहो, जमीने पबा आदमी के वजूद, तबो मन परिंदा उड़ावत रहल, हंसावत खेलावत रोआवत रहल। बुरा वक्त में वो बदलिए गइल, बुरा वक्त में वो बदलिए गई, बुरा वक्त में वो बदलिए गइल, जे हमरा के आपन बतावत रहल, हंसावत खेलावत रोआवत रहल। बहुत शेर बढ़िया। सुनी तो पीड़ा देखी राव पीड़ा के हम कहत नहीं ओहो, कि लिखे में बहुत प्राण तड़पल तबो, ओहो, लिखे में बहुत प्राण तड़पल तबो, हाँ। लिखे में बहुत प्राण तड़पल तबो, गजल गीत भावुक सुनावत रहल, हंसावत खेलावत रोआवत रहल। बहुत नाच जिंदगी नचावत रहल, हंसावत खेलावत रोआवत रहल। अब पटना में जब जब अइले हमरा के बुलावत रहल। पटना पर याद आई कि अरे शेर जाल में फंस जाला तो ये सुनिए आहा, कि शेर जाल में फंस जाला तो सियरो आंख दिखावेला, बहुत बढ़िया हो, ओहो, शेर जाल में फंस जाला तो सियरो आंख दिखावेला। अब बुरा वक्त जब आ जाला तो अनहरो राह देखावेला। जिया जिया, आ कबो कबो होला ऐसन जे भैया बहुत बढ़िया, कबो कबो होला ऐसन जे छोट के कामे आवेला, ओहो, कबो कबो होला ऐसन जे सुई छोट तलवार। के कामे आवेला। अरे हई देखी ना सागरी नार में इनरे प्यास बुझावेला। बहुत बढ़िया, एगो शेर हमरा बड़ा प्रिय है गजल के, बहुत बढ़िया। कि सूरज से ताकत वाला, सूरज से ताकत वाला के बाटे दुनिया में बाकिर, सूरज से ताकत वाला के बाटे दुनिया में बाकिर, धुंध कुहासा बदरी गरहन, धुंध कुहासा बदरी गरहन उनको ऊपर आवेला। ए तू तो दार्शनिक हो गइल हो। एगो प्यार के बिंब कहनी ये सुना तो बहुत बहुत तार उम्र अभी दार्शनिक होखे के नहीं है। अरे वे कि हमरा संगे अजीब करामात हो गई, ओहो, हाँ हमरा संगे अजीब करामात हो गई। हाँ, आ सूरज खड़ा बा सामने आ रात हो गई, आहा, क्या बात है। हमरा संगे अजीब करामात हो गई। सूरज खड़ा बा सामने आ रात हो गई। अब परिचय हमार पूछ रहल बा घरे के लोग, ओहो, परिचय हमार पूछ रहल बा घरे के लोग, ऐसन हमार हाय रे औकात हो गई। बहुत बढ़िया, ओहो, परिचय हमार पूछ रहल बा घरे के लोग, चलत फिरत ऐसन हमार हाय रे औकात हो गई। आ जमकल रहित करेज में कहिया ले भला, जमकल रहित करेज में कहिया ले भला, अच्छे भइल जे दर्द के बरसात हो गई। ओहो, बहुत बढ़िया, अच्छा भइल, हाँ। भावुक हो हमरा वास्ते बाटे बहुत कठिन, भावुक हो हमरा वास्ते बाटे बहुत कठिन, भावुक हो हमरा वास्ते बाटे बहुत कठिन,
भीतर जहर उतार के सुकरात हो गए। ओ भीतर जहर उतार के सुकरात हो गए। ए हो तू तो सही में दार्शनिक घूमत रहता जोन जोन भोगत रहता हूँ लिखत रह। अच्छा हमनी के घूमत नहीं जैसे जमकल बनी जाता ऐसा सुनावला की लाइन आ गई। ओ अंजोर हो गए तांजोर पर हम तू याद जहाँ जेबा अंजोर हो खही के जी ये असली अंजोर लड़का कर समझ लिखनी कि मन जो करिया से गोर हो जाई। ओहो काहे अनार बा ओकरा के पकड़े के कोशिश कइनी, इशारा कइनी भैया मंजे कि मन जो करिया से गोर हो जाई, मन जो करिया से गोर हो जाई, रौरा जिंदगी में भोर हो जाई। बहुत बढ़िया मन जो करिया से गोर हो बहुत जाई। बढ़िया नुस्खा बता देला कि मन अगर उज्जवल बा सब जगह उजाला बा। तब मन जो करिया से गोर हो जाई, रौरा जिंदगी में भोर हो जाई। आ चांद सूरज न हो चांद सूरज बनाई लइकन के, अरे चांद सूरज बनाई लइकन के, घर में अपने अजोर हो जाई। हे हो घर में इतना बढ़िया गावत रह मरत हर बुकिंग होके के चाहिए। अरे तोरा बच्चा गवैया एगो रहे। अरे छपरा जिला के तो लइको गावेला। छपरा जिला से ज्यादा गवैया कहाँ मांगा तोरा में गायन बा। हां अभी तक साटा आया अभी तो ताव में एकदम आगे लगा। राउर इन्फ्लुएंस से हां बहुत अच्छा दिन गुजरल। तो वही बात है कि शेर जाल में जहाँ छोड़ले रही हम तो प्यार के एगो बिंब रहल कि पास रहेला तब त तहरा से होला रगड़ा झगड़ा। हाय हाय बहुत बढ़िया बात। अरे पास रहेला तब त तहरा से होला रगड़ा झगड़ा, आ दूर कहीं जाला तो काहे तहरे याद सतावेला। शेर जाल में फंस जाला तो सियरो आंख दिखावेला, आ बुरा वक्त जब आ जाला तो अनहरो राह बतावेला। और मक्ता के शेर भैया बहुत बढ़िया। रुआ देश विदेश के बात कहनी, आशीर्वाद भी देनी, वही पे शेर आई रुआ सब लोग की कि पटना से दिल्ली, दिल्ली से बॉम्बे, बॉम्बे से लंदन, पटना से दिल्ली, दिल्ली से बॉम्बे, बॉम्बे से लंदन। भावुक हो भावुक हो और कुछ हो ना, पैसे नाच नचावेला। शेर जाल में फंस जाला तो सियरो आंख दिखावेला, बुरा वक्त जब आ जाला तो अनहरो राह बतावेला। जाए के नहीं कि इतना लोग पूरा दुनिया के लोग सुनता, इतना कर्कश आवाज से क्लोजिंग होई तो खराब ना लगे। ना कर्कश नहीं है तोहरा तो कर्कश बता रहा आवाज। अरे तोहरा का तमन गलती भइल के अभी तक तोहरा का साटा पके काहे ना गलत बात। टीस उठेला को पीड़ा होला कोई कोनो चीज के लेके। टीस ना उठी तो फिर रचना में बात ना आई। टीस तो उठबे करला ना, गायक के चाहे रचनाकार के, कवि के, तो कहीं ना कहीं कौन बात के टीस उठेला। अब जैसे बहुत सा चीज तू कई चाहत रहा कर नहीं खा पावत। हाँ कि हई हे मैं कुछ करी थी, हई मैं करी थी। तोहरे जी में भी बहुत सा चीज हो जो चाहत कि हई एकरा पर हम कुछ करी थी, लेकिन हो सकेला समय अभाव, चाहे ओकरा खातिर जितना फीडबैक चाहे वो नहीं मिलत। हाँ अच्छा गृहस्थी जे बा वो बहुत, गृहस्थी आई दोनों अलग अलग चीज बा, दोनों दू ओरे जाता। एने करब तो ओने छूटे लगी, ओने करब तो ओने छूटे के लगी। अच्छा पहले एगो रहे, अच्छा खाए के बाद पहले तो एगो जिंदगी के मतलब ही न रहे कि अपना रहत रहे, हाथना आवश्यकता रहे, हाथना जरूरत रहे। अच्छा अभी भौतिकता ना चाहते हुए भी तरह स्वीकार करे के बाद तू जेकरा संगे बीच में बड़ा हेड ऑफ द फैमिली, वो ढंग से तोहरा उतना करे के बाद पहले हाथना ना रहे, कसम आदमी रहल पहले से एगो उद्देश्य जिंदगी के रखत रहे, तो वो लोग रहे। अब वो ढंग से कहाँ उद्देश्य के पालन कर। अब तोहरे जे बात ना बढ़िया लिखे वाला आदमी
इतना मूविंग बड़ा अब रुका अगर करत अब हमें का होता है कि प्लॉट ले लेके घूमत रह, लेकिन हम तो मने तोरा का कहीं और आशीर्वाद देता नहीं कि इतना घूमला पर भी इतना बढ़िया रचना लिखत रह जौन माने कि बहुत लोग बैठ के लिखत हो नहीं के लिख पावत। ये हमारा आशीर्वाद बता रखे। हाँ अभी तो और लिखब, जितने अनुभव जिंदगी के होई उतने बढ़िया लिखब। और का कही बड़ा आनंद आयल, भेटा गया 20 साल बाद, लेकिन तनिको बदलाव नहीं खेल, मनोज उहे बन जी।